सुभाष का मूर्खटा कि अरे सिंहद्वार कौन सिंहद्वार ना आम लिखु आज्ञा सिंहद्वार पंडा पड़िया पचारे अरे भाई सिंहद्वार जाइए कि सिंहद्वार कौन कौटा सिंहद्वार सिंहद्वार पद बढ़े अपढ़ा बढ़ा बासे रे अपढ़ा बढ़ा बासे
ଜଗନ୍ନାଥଙ୍କୁ ଦର୍ଶନ କଲେ ଅବଢା ଖାଇଲେ ତାଙ୍କ ଦେହରେ ଖସି ହେଲେ ଲୋକଙ୍କ ଦେହରେ ଖସି ହେଲେ ଶୁକୁଲି ଭୋଗ ଧରିକି ଘୋଡ଼କୁ ଆସିବା ପଡ଼ିଶା ଘରୁ ଗଲେ ଉଠେଇ ପକେଇଲେ ସେମାନେ କେମିତି ଆରେ ଯାଇଥିଲା ଜଗନ୍ନାଥଙ୍କ ପାଖରେ